Jelas itu? Lain aja. Sekian, Bos. Sekian, Bos. Matias Tangga. Matias Tangga. Avinash Mondal हमारे कारण। लकड़ा फोटो हमको नहीं वो करता है धोती टप्पो ना मेरा पर्स नहीं रक्त जहाँ पर मैं बैठूंगी। सुरेल अय्या मरला मांकाली सुरेल मांकाली सुरेल मांकाली हेठी আমার ডান্স। एखान अपन छुआमान अपन अपन ट्रैक में पहला ट्रैक के मंजिल दबाएं। पहला ट्रैक में जे मन हुआ रहा से मन जावा। अपन अपन जगह में जावा, नाचे के जगह में। पिलातुस के सामने उठाया, क्रूस पर ठुमका गया, मार गया और गड़ा गया, लिमुस मुद्रा तीसरे दिन मुर्दों में से जी उठा। स्वर्ग पर गया, सर्वशक्तिमान पिता परमेश्वर की दाहिनी ओर बैठा है। वहाँ से जिंदों मुर्दों का विचार करने का होगा। रखना, माँ बाप का आदर करना, मनुष्य की हत्या न करना, व्यभिचार न करना, चोरी न करना, झूठी गवाही न देना, पर स्त्री का करना। हर साल कम से कम एक बार यानी पास का समय में कम प्रसाद लेना, नानी के रिश्ते में और बाकी समय में धूमधाम से शादी न करना। सात विश्वास की प्रार्थना। हे सत्यवादी परमेश्वर, जो कुछ तूने प्रकाशित किया है और अपने कातली धर्म समाज के द्वारा सिखलाता है, उन सब बातों पर मैं दृढ़ विश्वास करता हूँ। आमीन। भरोसे की प्रार्थना। प्यार करता हूँ और सब मनुष्यों को भी अपने समान प्यार करता हूँ। आमीन। हे से भी प्यार करता हूँ, इससे मैं उदास हूँ कि मैंने अपने पापों से तुझे नाराज किया है। तो मेरे पापों को क्षमा कर, मैं फिर पाप नहीं करूँगा। प्रार्थना करूँ पापियों के लिए और हमारे मरने समय। आमीन। देख, मैं प्रभु की दासी हूँ। यीशु, हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर पापियों के लिए और हमारे मरने समय। आमीन। और सब देवाना और हमारे बीच मेरा प्रणाम मरिया और तेरे साथ है, धन्य स्त्रियों में और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरिया, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर पापियों के लिए और हमारे मरने समय। से रहब और ई समारोही मिस्सा बलिदान में सहभागी हो। आज तीन ठो ट्रैक में हमार पहला परम प्रसाद लगैया छुआ मन नाचबे। मोर लेंगा पहला ट्रैक में ईश्वर के वचन के बोही करके बेदी तक लानबे। उमन के जीवन के ईश्वर के वचन अगुवाई करी, जेमन आज पहला परम प्रसाद लेक पे। दूसरा ट्रैक जेमन माझे हैं, उमन पुरोहित मन के, जे हमार अगुआ है काय, ई पूजन विधि के अगुवाई करवाए, उमन के लेकर के आवे। आज हमार बीच में जोल्डा पारिस के एकमात्र पुरोहित साइमन हमारे साथ में है और आज के मिस्सा बलिदान के फिर से पारिस के समारोही मिस्सा के संचालन करवाए। तीसरा ट्रैक में हमार नवा ख्रिस्तान हुआ भाई और बहन मन के छुआ मन नाचते हुए प्रभु के बेदी तक लानबे और उमन के हाथ में नेतृत्व के भार के हमरे मन सौंपीला। ई प्रकार से हमार तीनों ट्रैक एक विशेष मतलब से प्रभु के बेदी तक आवी। तो एखन सोब मन नाचे या छुआ मन रेडी रहब। बंद। पहिला प्रचार झुके के लागिन हमरे मान सहाय कैरी और हाइट के मिसा विधान की रागोई फादर साइमोन का एसडीबी फादर करवाई। फादर के अभिषेक यह बंगला में 1985 साल में रहा और एक मिशनरी हिसाब से हिमाचल प्रदेश बटे काम करायना। उके मैं बहुत धन्यवाद दे खोजत हो, कारण कि बृहस्पतिवार दिन मैं हिने आए रहलो के जा यीशु करे के लगिन। सेखन वो कहलाय कि इतवार दिन हिने परिस के हमर बेटा बेटी मन पहिन पवित्र मिसा बलिदान चढ़ाए देवे। तो मैं के कहलो कि ये तो अच्छा मौका है के और मैं खुशी से हाथ लगा था मन कर लगे और परिस के जितने भाई और बहन मन है सब कर। और जैसे फादर कहना है, छोटे मोर इंट्रोडक्शन देना है मोर विषय में, उसका लिए बहुत धन्यवाद है। और ये जैसन पेंतेकोस के दिन है, पेंतेकोस एतवार ही के बहुत बाढ़ परब ही के, पास्का के जैसे में परब ही के, बाढ़ परब हमार लगिन। रोहे दिन में आज हमार बेटा बेटी मन हिने ग्रहण करत है, तो हमार परिस कर लगी ये बहुत बाढ़ दिन ही के, खुशी के दिन ही के। तो आज ये पवित्र मिसा बलिदान में विशेष करके खान जैसन हमार यह छोट बेटा बेटी मन अपने के तैयार कर रहा है और पहला परम प्रसाद लगा था, वह परम प्रसाद के महत्व मन अच्छा से बुझवाए और जीवन भर प्रभु यीशु के वो मन आदर करवाए और अपने के तैयार करके परम प्रसाद पाए। मैं सबकर लगिन हूँ यहाँ के जितना भाई बहन मन ही, विशेष करके पहला परम प्रसाद लगाते हैं उन के परिवार के लगिन और सबकर लगिन हूँ। पवित्र मिसा बलिदान है मतलब से चढ़ा दो कि हमरे के ये बाढ़ पर्व के दिन में, पेंतिकोस के पर्व के दिन में पिता ईश्वर हम हमरे सबे के लगे पवित्र आत्मा के भेज देवाए और हमरे उकरे शक्ति से जो विश्वास पाही, वो विश्वास में अटल रह के अच्छा क्रिस्तियान जीवन बिताए पड़ा। इकर लगिन हमरे अपने के पहले तो आत्मिक तौर से तैयार करा थी। हफ्ता भर में चाहे अपने जीवन में जे भी दोष कर रहे, पाप कर रहे, तो सब कर लगे प्रभु से माफी मांगा। हम सब मिलकर बोले। कर्तव्य पूरा करने से बार बार पाप किए हैं। मैं अपना दोष स्वीकार करता हूँ। इसलिए मैं धन्य कुमारी मरियम से, सब दूतों, सब संतों और आप लोगों से, हे भाई और बहनों, विनती करता हूँ कि आप लोग मेरे लिए प्रभु परमेश्वर से प्रार्थना करें। सर्वशक्तिमान ईश्वर हम लोगों पर दया करे, हमारे पाप क्षमा कर हमको आनंद जीवन प्रदान करे। माई मारा। आत्मा से परिपूर्ण हो गए। मिस्र और किरेन के निकटवर्ती लीबिया के निवासी, रोम के यहूदी तथा दीक्षित प्रवासी, क्रेता और अरब के निवासी, हम सब अपनी अपनी भाषा में इन्हें ईश्वर के महान कार्य का बखान करते सुन रहा है। यह प्रभु की वाणी है। एक ही ईश्वर सबों में सब कुछ करता है। वह प्रत्येक को वरदान देता है, जिसे वह सबों के हित के लिए पवित्र आत्मा को प्रकट एक ही शरीर बन जाते हैं। मसीह के विषय में भी यही बात है। एक ही आत्मा का बपतिस्मा ग्रहण कर एक ही शरीर बन गए हैं। हम सबों के एक ही आत्मा का पान कराया गया है। यह प्रभु की वाणी है। उन्होंने शिष्यों से कहा, "तुम्हें शांति मिले" और उसके बाद उन्हें अपने हाथ हूँ। यह कहने के बाद यीशु ने उन पर फूंक कर कहा, "पवित्र आत्मा को ग्रहण करो। तुम जिन लोगों के पाप क्षमा करोगे, वे अपने पापों से मुक्त हो जाएंगे और जिन लोगों के पाप नहीं क्षमा करोगे, वे अपने पापों में बंधे रहेंगे।" यह है प्रभु का सुसमाचार। मैं हिमाचल प्रदेश से आवत हो। मोर परी मिशनरी हुई के जाहो और आधा हिमाचल प्रदेश शायद मेरे परिस के अंडर में है। जम्मू कश्मीर के बॉर्डर तक पड़ेला। एक डिस्ट्रिक्ट में दुई डिस्ट्रिक्ट के परिस फादर ही को, तो एक डिस्ट्रिक्ट में खानु बर्फ ढकल है, तो हुने एखानु रास्ता नहीं खुले। मैं मोर परिस हुने जाए खुनी पारो ना। एखान घुर के में महीना है नहीं गुठिया। एखान तक मिसाल में मैं हिंदी में बात करता हूँ। पहले बार आई सादरी गुठिया हो, तो शायद अच्छा है वो सादरी रही हुई। तो एखान देख रही आवरे मन बेटा बेटी मन कितना श्रृंगार रहा है आज के दिन में। सफेद कपड़ा लगा है। उन उमर के मोड़ में मुकुट को देखा तो माला वो लगा है और देखने में के इतना सुंदर दिखा था। स्वर्ग के दूत मन के देखे, स्वर्ग के दूत मन के में देखी, मैं सोचो ना स्वर्ग के दूत मन ऐसे ही है नहीं। स्पष्ट रूप से देखे परिला मैं एकदम खुशी है। तो ये आज के दिन के लगे ईमान अपने के इतना और ईमान तैयार है और आए ईमान इतना धूमधाम से यीशु के अपने आसन के। ये हमारे बेटा बेटी मन तो खुशी है है। उमन आए और वो खुशी है। हमरे पारिस में जे मन है एखन भाग लेगी, सोहे मन खुशी है। उमन खुशी मनावाए। मैं जाना तो मैं खान प्राय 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 नहीं। इतना खुशी के दिन है मन के धार हो जाए कि वो खुशहाली मनावा है पूरा गांव की बाहर ताव के केवल ना हो कि घर जाए के हाँ, हमरे यीशु नहीं घारे, वो एकदम अच्छा बात ही के। लेकिन ऐसे खुशी प्यार कर रहा है आपने के यीशु के आपने अपन हृदय में ग्रहण करा था और एक दिन देखा तनी बढ़ते जाए नहीं। योग कहिला जैसे बढ़ेला, रंग ढंग तनी बदल जाए लेके लगेला। लेकिन इतना भक्ति भाव और इतना भक्ति भाव लेके रात के दिन में हमें परम प्रसाद ग्रहण करीला। यह जो जोश है, ये खुशी है, वही खुशी का जीवन भर रखे लगी कोशिश करती और ये कितना अच्छा। मैं कहा तो कि जैसे बढ़ीला युवा जीविता युग भैया सेखन में देखो ना, जेखन गिरजा मन हुआ थे, हाँ, डिंकी मन हुआ थे, के मन who कोना में के मन जीवन में आना थी। बोले वह हमार जो ध्येय है, उद्देश्य है, तो हमें यीशु के लगे कैसे देख पड़ा थी। तो आए हमरे मानक लगे विनती तो करा भी है, वो जीवन भर उसने यीशु के अपन हृदय में, अपन जीवन में स्थान देवाए, अपने के त्याग करके, आत्मिक तौर से त्याग करके यीशु के ग्रहण करवाए। वह तो बार वरदान उमन चाहता है। बोले आज के दिन तो डॉन बॉस्को उके सभे जानी रहा हमार समाज डॉन बॉस्को के समाज कहिला। हमरे डॉन बॉस्को फादर मानी की काम शुरू करला। সেখানে बहुत छोड़ा छोड़ी मान उमान चिना आवे लगे, खुशी से आवे लगे, कोशिश करना है। तो वही समय में 7-8 बरस के एक छोड़ा आई ही मोटी तो एक का कर आई ही। तो कहा थे उसका दूसरा ही के डॉन के कहा थे कि मोय तोर शांत होए का, शांत बने का उत्तर कि मोय तोर शांत होए का हो, कोई मोके शांत बना। इकर बात सुन के वो सिखात रहला। तो डोमिनिक सावियो डॉन बॉस्को ठिन रह शुरू करला, लेकिन ओकर जो जीवन रहला शुरुए से, इकर जे जीवन रहला शुरुए से अच्छा थोड़ा रहला, अच्छा थोड़ा जैसे जीवन बिताला। डॉन बॉस्को के रहे परिवार में, परिवार में दिन की प्रार्थना एकदम मॉडल रहेगा। दिन की प्रार्थना, दिन की प्रार्थना करता है भुलाया जाता है। है वो मानती हूँ अच्छा थोड़ा बनाए लगे सब समय मदद देवा रहला। तो इसमें डोमिनिक सावियो रहला के दिन आला तो समय में आदमी के तैयार करला प्रसाद के लगी नीमन जैसे तैयार कर रहे हैं आज के दिन में। तो एक एक मतलब निकला परम प्रसाद जैसे चाहे ऐसा परम प्रसाद हो कि शादी हो या दूसरा ऐसे उपवास विनती अविला, सेखाने एक संकल्प कर रहे पाप करे के आगे मैं पाप करे के आगे मृत्यु के पाप के घृणा करती, शैतान के घृणा करती और ईश्वर के प्यार करती। तो हे छोड़ा परम प्रसाद के लिए पहले परम प्रसाद देखन ग्रहण करला के मोर हृदय में आ है मैं उके कैसन भक्ति भाव देवो कहीं तो हफ्ता भर उके अपन। अंतर में, अपन हृदय में उके आराधना करत रहला। खाए को भुलाए जात रहला, खाए के भुलाए जात रहला। एक दिन ऐसने मिसा के बाद में खत्म होला को विनती कराते तो डॉन और ओकर पीछे ब्रेकफास्ट है, उठान सब जाए के ब्रेकफास्ट खाते हैं में खाना कोठरी में न्याय है। तो डॉन बॉस्को कहलक, निश्चय ये गिरजा में विनती कराते। उधर जाए के देखला, वो दूरा ठिन जाए के देखला, गिरजा घाट के दूरा ठिन जाए के देखला तो का वो आकाश में हुई थे, आकाश में और भक्ति भाव लेके संदूक तरफ देख के विनती कराते। ये तो आश्चर्य के बात ही के ओका जीते जीते ऐसे आश्चर्य के बात, जे मन शायद शांत होए के लिए आवेला, शांत होए लगे अपन इच्छा के मजबूत कर दिए है, पुख्ता कर दिए है और वैसे वो मन विनती प्रार्थना कराएना, वैसने वो मन परम। मैं तो जानो ना, पहला प्रसाद जेखन ग्रहण कर रो, शायद मैं मोके इसने मौका मिल रहा 4 साल के उम्र में कि 4.5 साल के उम्र में, कैसन दिन रहा मैं नहीं जाना, आप स्वीकार नहीं जाना रहो कि हमारे बहने बाटे जैसे ऐसा इतना अच्छा से प्यार करें आपने के नहीं। हमरे वो इसने हमार लेकिन वो इसने मौका रहला और हमरे वो पहला परम प्रसाद ग्रहण करे के लगने इसने आपने कोशिश करती और स्वीकार के महत्व बुझती। छोटे भगवान जेखन मैं सिखावना, मैं खुद ही सिखावना। कभी कभी मैं इतना दिन फादर तो मोर असिस्टेंट हूँ के होनी देना, कभी कभी 6,000 7,000 साथी बनते थे। आजकल पाप स्वीकार एकदम छूट जाते, आजकल पाप स्वीकार के महत्व छूट जाते। एखाने कहले यहाँ कितना जन पाप स्वीकार आवेला, मैं तो एक महीना में एक बार पाप स्वीकार करे कहे। ये मन कहे ना, बार पाप करो ना, ये तो करबे नहीं करो पाप। एखान 3 महीना होला मैं पापे नहीं करो, एक साल होला बोले वो पाप नहीं करो। क्यों विश्वास करे ना सर, हमारी बात पे क्यों विश्वास नहीं कर पाए? कारण कि हमने जानीला, हमने शोभे पापी हुई, दोष करेला, गुनाह करेला, छोटे छोटे पाप तो करते ही रहेला। पाप स्वीकार के कहिए साक्रामेंट, संस्कार। एक छोट पाप हो कही होले, एक ही पाप है यार, वो होते वाले एक ही पाप के हमरे के पाप स्वीकार करके, लेकिन साक्रामेंट के हिसाब में हमरे जानीला, लेकिन हमरे साक्रामेंट ग्रहण करीला, ईश्वर खुदे उसे हमरे ग्रहण करीला। तो प्रत्येक ढंग के जीवन के विषय में सोचे के लगे हमने के ममता दिवास है। हमारे पहले परम प्रसाद के विषय में सोचे के लगे है मौका हमें पावा थी। यीशु के हमरे आदर करीला, यीशु के हमरे अपन जीवन में ले खोजिला, बोले तो पहला परम प्रसाद में जैसन हमार हृदय रहला, वैसन हृदय एकर वापस प्यार करे परिला कोशिश, हाँ? इच्छा करीला होले हमरे उसने अपन हृदय का, अपन जीवन के हमरे प्यार। जे पवित्र आत्मा हमारे बीच में आज के दिन में अलग हमारे बीच में है, हमारे अंतर में है, हमारे जीवन में है, हमारे घर में है और हमारे गांव में है, हमारे गिरजा में है। मैं पवित्र आत्मा हमारे जीवन के संचालक करो कि हमरे परम प्रसाद के सब समय आदर करब और जेखन हमरे परम प्रसाद के ग्रहण करा थी, आत्मिक तौर से हमरे अच्छा से अपने के तैयार करके पाप हमारे हृदय में है। आज तो परम प्रसाद के विषय में कहा थी, परम प्रसाद के आदर जवाब अपन जीवन में। मैं तो कहता हूँ कि विशेष करके अपन परिवार में, आज के परिवार मांगा क्रूस के चिन्ह बनाए, पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर। प्रभु के शिक्षा अपन जीवन में देखाए पारबा, इकर लगे आप ईश्वर से निवेदन करत ही। भाई और बहन मन, पहले बेर प्रभु यीशु ख्रीस्त के परम प्रसाद में ग्रहण करती पवित्र आत्मा से कृपा जो देव कि। कि विश्वास में मजबूत बने और अस्वीकार परपसा संस्कार के महत्व के चिन्ह पर और सही रूप से अपना के बेस क्रिस्तियन जीवन जिए पर एकर लगे। समाज और कलीसिया के चुनल अगुआ मन पवित्र आत्मा के कृपा इंजोत के अपनाए परबान सोच कर भलाई लगे निस्वार्थ मन से काम करे और एकता, मेल, प्रेम, शांति बनाए समाज और कलीसिया के सुंदर बनाए परबान इकर लगे निवेदन करत ही। परम दयालु आबा ईश्वर, जे भाई बहन मन बहुत दिन से बीमार में पड़ल हैं, वो मन के शारीरिक और आत्मिक चंगाई प्रदान करो। अपन परिस्थिति में धीरज बल दे कि विश्वास में दृढ़ रहे परबय। इकर लगे निवेदन करत ही। दयालु आबा ईश्वर, देश के नेता मन देश के उन्नति और भलाई लगे जे सोच विचार रख हैं, उके विश्वास और ईमानदारी से कार्य लगे उमन के विवेक, ज्ञान और आशीष देव। इकर लगे निवेदन करत ही। जे भाई और बहन मन ख्रिस्त विश्वास के ग्रहण कर लें, उमन उकर में बढ़े और फले फूले पावे। आए पेंतेकोस के दिन में पवित्र आत्मा से हमें कृपा मांगे कि पवित्र आत्मा उमन के जीवन के संचालन करो और उमन के ख्रिस्त जीवन के आनंद और खुशी के अनुभव करे के मौका दो से। लेकिन हमें मन निवेदन कराब, अपन कलीसिया और देश के सुंदर बनाए में भरपूर योगदान दे और से। लेकिन हमें मन निवेदन। प्रभु यीशु के कार्य पूरा करता रहे। हमें यह कृपा दे कि उस आत्मा के प्रभाव से हमारा जीवन पवित्र और सुदृढ़ बनता जाए, जिससे हम ख्रिस्त के नाम पर अपने पड़ोसी से सच्चा प्रेम कर सकें। उन्हें हमारे प्रभु ख्रिस्त के द्वारा। खोल दे हमारे प्रभु ख्रिस्त के द्वारा। आमीन। प्रभु आप लोगों के साथ रहे। प्रभु में मन लगाइए। हम अपने प्रभु ईश्वर को धन्यवाद। हे पूज्य पिता, यह परम उचित है, हमारे कर्तव्य तथा कल्याण है कि हम सदा सर्वत्र तुझे धन्यवाद दें। तूने अपने इकलौते पुत्र का जीवन प्रदान कर हमने अपने पुत्र बना लिया और आज पवित्र आत्मा देकर पास्का रहस्य संपूर्ण कर दिया है। इसलिए तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इसे लो और खाओ, यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। इसी भांति भोजन के बाद उन्होंने, तुम सभी से लो और पियो, यह मेरे रक्त का कटोरा है, नवीन और अनंत स्थान कर जो तुम्हारे और सबों। आत्मा के लिए बढ़ाया जाएगा। सौभाग्य प्रदान किया है। हमारा नम्र निवेदन है कि हम सब जो ख्रीस्त का शरीर तथा रक्त कहते हैं, पवित्र आत्मा के द्वारा एकता के सूत्र में बांधे रहे। आमीन, आमीन। इसका भी उठाना, इसका भी है। ख्रीस्त के देवला। इसका नहीं। इसका नहीं, इसका नहीं। इसका उठा। अच्छा, यहाँ पे इसका। और किसका? इसका भी है। ख्रीस्त का देवला, ख्रीस्त का देवला। किसका, किसका लेना? नाम बता दो। इसका उठाया? नहीं। इसका नहीं उठाया, क्यों उठाना चाहिए? इसका भी उठाया। हाँ? नहीं, बीच में आ गया ये। ये नाम दिया है ये। किसका? इसका याद रखिए। किनका लेना है? किसका? हाँ। इसका याद रखना। का देवरा, क्रिस का देवरा, क्रिस का, क्रिस का देवरा, क्रिस का देवरा, 2 नंबर में क्रिस का देवरा। इसका बाद में। इसके बाद आगे जाने। हाँ। क्रिस का देवरा, जोड़ी से मुख्य तथा समाज के कैंडिडेट हिकाय और ब्रदर सुमन लकरा जोड़ा सी ब्लॉक से IMS समाज के कैंडिडेट हिकाय ईमान के और दूसरा भाई और बहन मान जमान समय समय में आली सहयोग करली और सो बन के भी आज के लिए सब दिन के सफलता लगी और मान के मैं धन्यवाद देता हूँ। और फादर साइमन एक्का SDB के धन्यवाद देला आज के मिसा के अगुवाई करना और हमरे के डॉक्टर साहब के बारे अच्छा सोच विचार हमारे मान में दे हैं। जिला कैथोलिक सभा में ME school के बारे बातचीत हो रहा है। हमारा मिशन ME school जो जोड़ा सी ब्लॉक में है, कुछ बातचीत मान समस्या के तौर से कुछ बात हो रहा है। एखन एडमिशन के समय में ये एक अनाउंसमेंट करल जाते, ध्यान दो। इसमें संचालन कहा चाहे पढ़ाई के तौर से कहा, कुछ इसमें हमारा जमा प्राइमरी स्कूल में आए वहाँ 5वां क्लास से तीसरी निकला है, दूसरा स्कूल बटे महाविद्यालय। कारण कि हमारे स्कूल है के हम के स्टूडेंट संख्या के रह के आगे बढ़ाया है और जो कोई मुश्किल का अभी हम सब मिलजुल के 5वां क्लास के तीसरी दूसरा बड़े जाए लगी नहीं दिया जाएगी मान छठवा लगी। आशीष हुई। प्रभु के नाम में ही हमारा कल्याण है। ईश्वर ने कहा, पृथ्वी पर हरियाली लहलहाए, बीजदार पौधे और फलदार पेड़ उत्पन्न हो जाए, जो अपनी अपनी जाति के अनुसार फल लाए, और ऐसा ही हुआ। और या दीनता पूर्वक प्रार्थना करते हैं कि तू इन बीजों को आशीष प्रदान कर कि अच्छी आबहवा और आसमानी ओस पाकर अच्छी तरह फले फूले और हमारे आत्मिक तथा शारीरिक लाभ लिए बहुतायत से फल पैदा करे, हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। का भाव निरंतर बढ़ता जाए और ये आध्यात्मिक भोजन अनंत मुक्ति पाने में हमारी सहायता करे, हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। प्रभु आप लोगों के साथ रहे। सर्वशक्तिमान ईश्वर पिता और पुत्र पवित्र आत्मा सबों को आशीर्वाद प्रदान करे। आप लोग विदा लें, प्रभु की शांति साथ रहे। परमेश्वर को धन्यवाद। विश्वास हमरे मन आगे बढ़ाए करा। प्रणाम मरिया। परमेश्वर की माँ, प्रार्थना करो पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। प्रणाम मरिया। प्रभु तेरे साथ है, धन्य बतौर लगे नाम मात्री से मरिया रामाय जय यीशु, जय यीशु, हाँ ठीक, धन्यवाद। रौरे, हाँ, रौरे बहुत बेस गीत गाली। हाँ रौरे, कौन क्लास पढ़ी? कॉलेज सब? हाँ, क्लास 7। हाँ, ठीक है। हाँ, और तू कौन क्लास? 5 क्लास। हाँ, और रौरे आयो के कर आयो है की के कर आयो है की? हाँ, अनशन के आयो है की? हाँ, ठीक है, ठीक है। 9 क्लास काय साहब? फोटो उठे हो गेला। बेस हाथ पे। हाँ, मन के देखता। रोज में नहीं जा आराम आराम। क्या बात करें? तो आज घर में क्या तैयारी हुई है? हाँ, करना चाहिए। तो हम लोग आएंगे आपके घर में। तो आज ही तो तुम्हारा ब्याह होला ना? हाँ? কিন্তু তোমার বুড়া কোঠি ଅଛି কোইটা? ভিতরে আছি গো। और बड़ी दीदी, आपको कैसा लगा? अच्छा लगा। दीदी है और मुरीदा है, सब यहाँ पर है। और ये दोनों लोग, हाँ? तोहरे तोहरे कौन दिन फोटो लेबा तोहरे बतावा? हमरो होवा से दिन कहा। तोहरे कौन दिन होबा? देखा तो उमन दुई जन सलाई सलाई जात है। आवा आवा कटी गायलवा, कटी गायलवा, आवा आवा दियो था। आप लोग हम लोग को घर में आइए। आज साल से है बड़ी दीदी एट खत्म की है अभी, और कुछ दिन परीक्षा खत्म होने वाला है, नहीं हुआ है, में बढ़ रही है। ये दोनों स्कूल कॉलेज और ये आशा करते हैं कि आगे दोनों का करियर अच्छा हो। आज हमारे साथ आकर के ये खुशी हो रहे हैं। आज के फंक्शन में ये अपने आपका दिल भी खुश है। क्योंकि यीशु उनके दिल में विराजमान है। तो आज हम लोग ये पोरीरा परिवार के हैं। सुदीप्ता के पहला परम प्रसाद के अवसर में चर्च आए हुए थे और समारोह के बाद ये वापस जाने वाले हैं, लेकिन इसके पहले उन्होंने एक साथ रह करके फोटो लेने का सोचा और ये लोग एक साथ आए हैं। अभी घर परिवार में।